ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संसद के मानसून सत्र ह आज ले शुरू। ए सत्र ह 21 अगस्त तक चलही। ए बेरा म कुल 21 बइठका होही। प्रदेश के रायगढ़ के बुनकर आकाश कुमार देवांगन ला राष्ट्रीय हथकरघा पुरस्कार बर चुने गे हे। 7 अगस्त के नई दिल्ली म राष्ट्रपति मुर्मू ह करही सम्मानित। अउ प्रदेश म काली एक दू जगह म गरज चमक के संग बरसा हो सकत हे। भारी बरसा के क्षेत्र ह मुख्य रूप ले दक्षिण छत्तीसगढ़ रहे के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। संसद के मानसून सत्र ह आज ले शुरू हो गे हे। ए सत्र ह 21 अगस्त तक चलही। ए बेरा म कुल 21 ठिन बइठका होना हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आशा जताए हे कि ए संसद के मानसून सत्र ह सार्थक अउ सकारात्मक चर्चा ले भरपूर होही। ए सत्र ह देश के लोकतंत्र ला सशक्त बनाही। संसद के मानसून सत्र के शुरुआत ले पहिली संवाददाता मन ला संबोधित करत हुए श्री मोदी ह किहिन कि ए सत्र ह राष्ट्र बर एक ठिन गौरवपूर्ण क्षण हवय। प्रधानमंत्री श्री मोदी ह किहिन हे कि भारत ह आतंकवाद ले लेके नक्सलवाद तक कतकोन हिंसक चुनौती के सामना करे हे, फेर आज नक्सलवाद अउ माओवाद के प्रभाव ह तेजी ले कम होवत हे। राज्यपाल रमेन डेका ह आज राजभवन म प्रधानमंत्री जन मन अभियान के क्रियान्वयन के प्रगति के समीक्षा करिन। ओमन ह अधिकारी मन ले किहिन हे कि ग्राम स्तर म जाके योजना मन के क्रियान्वयन ल देखय। राज्यपाल ह प्रदेश के पीएम जनमन क्षेत्र म कतकोन विभाग के काम करे के समीक्षा करिन अउ चलत काम ल देखे बर घलो गांव भर के दौरा करे बर संबंधित अधिकारी मन ल निर्देश दीन हे। ओमन ह किहिन हे कि योजना के मूल उद्देश्य विशेष पिछड़ा जनजाति ला केंद्र कोति ले दे जात सुविधा के लाभ पहुंचाना हे। ए सबो वर्ग तक मूलभूत सुविधा, शिक्षा, स्वास्थ्य, रद्दा आदि देना पहिली प्राथमिकता हे। जउन योजना ह चलत हे, ओह बेरा राहत पूरा हो जावय। ए बइठका म राज्यपाल ह पीएम जनमन क्षेत्र म आंगनबाड़ी निर्माण के प्रगति के जानकारी घलोक लीन अउ किहिन कि आंगनबाड़ी मन म लाइवलीहुड बर काम होना चाही। प्रवर्तन निदेशालय, ईडी कोति ले करीबन 2500 करोड़ रुपया के शराब घोटाला के संबंध म गिरफ्तार होए चैतन्य बघेल के रिमांड के अवधि ह काली 22 जुलाई के खत्म होवत हे। ईडी कोति ले काली चैतन्य बघेल ला एक घांव फेर रायपुर स्थित पीएमएलए विशेष न्यायालय म पेश करे जाही। एखर ले पहिली आज ईडी ह एक ठिन प्रेस विज्ञप्ति ला जारी करके दावा करे हे कि ओमन ला अभू तक करे गे जांच म ए पता चले हे कि चैतन्य बघेल ला अवैध रूप ले 16 करोड़ 70 लाख रुपया मिले रिहिस। ईडी के अनुसार चैतन्य ह ए पइसा के उपयोग अपन रियल एस्टेट ले जुड़े प्रोजेक्ट म करे हे। एकर अलावा ईडी ह ए घलो दावा करे हे कि चैतन्य बघेल ह शराब घोटाला ले संबंधित करीबन 1000 करोड़ रुपया के लेनदेन म घलो शामिल रहे हे। जानबा के अनुसार ईडी ह शराब घोटाला मामला म अभू तक पूर्व आबकारी मंत्री कवासी लखमा अउ पूर्व आईएएस अनिल टुटेजा समेत सात झिन आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। इही बीच शराब घोटाला मामला म आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू ह मनीष मिश्रा, संजय कुमार मिश्रा अउ अभिषेक सिंह ला गिरफ्तार करे हे। बताए जात हे कि संजय अउ मनीष एफएल-10 लाइसेंस ला लेके प्रदेश म महंगी ब्रांड के अंग्रेजी शराब के आपूर्ति करत रहिन। तीनों आरोपी मन ला ईओडब्ल्यू के विशेष कोर्ट म पेश करे जाही, जिहां ले तीनों ला रिमांड म लेके पूछताछ घलो करे जा सकत हे। हाले म ईडी ह शराब घोटाला मामला म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल ला गिरफ्तार करे हे अउ ओमन ला रिमांड म लेके पूछताछ घलो करत हे। ओती एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी के टीम ह आज सूरजपुर तहसील कार्यालय म छापा मार के लिपिक जुगेश्वर राजवाड़े ला 25,000 रुपया के रिश्वत लेवत गिरफ्तार करे हे। ए लिपिक ह एक झिन मनखे ले भुइयां के नामांतरण बर रिश्वत मांगे रिहिन। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य के खिलाफ कथित शराब घोटाला म प्रवर्तन निदेशालय, ईडी के कार्रवाई के विरोध म कांग्रेस ह काली 22 जुलाई के राज्य के सबो संभागीय मुख्यालय म चक्काजाम करही। पार्टी के प्रदेश अध्यक्ष दीपक बैज ह बताइन कि पांचों संभागीय मुख्यालय म आर्थिक नाकाबंदी करे के फैसला ले गे हे। प्रदेश म सबो राष्ट्रीय राजमार्ग, जिला अउ प्रमुख शहर के मुख्य मार्ग म काली मझनिया 12 बजे ले लेके 2 बजे तक चक्काजाम करके आर्थिक नाकाबंदी करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाची समाचार कोति। प्रदेश के रायगढ़ के बुनकर आकाश कुमार देवांगन ला राष्ट्रीय हथकरघा पुरस्कार बर चुने गे हे। अवइया 7 अगस्त के राष्ट्रीय हथकरघा दिवस के मउका म नई दिल्ली म आयोजित कार्यक्रम म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आकाश देवांगन समेत देश भर ले चुने गे 24 झिन बुनकर मन ला ए पुरस्कार ल दिही। ए पुरस्कार देश के हथकरघा के क्षेत्र म उत्कृष्ट योगदान देवइया बुनकर, डिजाइनर अउ कंपनी मन ला दे जाथे। आकाश देवांगन ला जनजातीय बस्तर जाला कोसा साड़ी बर ए पुरस्कार दे जाही। बीजापुर जिला म माओवादी मन ह दू झिन ग्रामीण मन के हत्या कर दे हे। जानबा के अनुसार, पाछू रतिहा छुटवाई गांव के रहइया कवासी जोगा अउ बड़ा तर्रेम के रहइया मंगलू कुरसम के चार ले पांच झिन माओवादी मन ह धारदार हथियार ले हत्या कर दिन। अब पुलिस टीम कोति ले जांच करे जात हे। सावन के दूसर सोमवार म आज देश भर म बोल बम अउ हर हर महादेव के जयकारा लगत हे। उहें, प्रदेश के सबो शिव मंदिर मन म भक्त मन के भीड़ घलो देखे बर मिलत हे। सबो शिव मंदिर म बिहिनिया ले ही लोगन मन ह पहुंचत हे। ए सबो लोगन मन ह दूर-दूर ले भगवान भोलेनाथ के दर्शन करे बर मंदिर म पहुंचत हे। कतकोन जगह म आज कांवड़ यात्रा घलो निकाले गिस। ओती कबीरधाम म पंडरिया विधायक भावना बोहरा ह मां नर्मदा के जल के संग 151 किलोमीटर लंबा पदयात्रा के शुरुआत करिन। अमरकंटक ले कांवर लेके निकले विधायक ह अपन यात्रा के दौरान डोंगरिया के जलेश्वर महादेव अउ प्रसिद्ध भोरमदेव मंदिर म पूजा घलो करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू जगह म गरज चमक के संग भारी बरसा हो सकत हे। भारी बरसा के क्षेत्र ह मुख्य रूप ले दक्षिण छत्तीसगढ़ रहे के संभावना हे। उहें, काली प्रदेश के ज्यादातर जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के संग बूंदाबांदी घलो हो सकत हे। इही बीच, बलरामपुर जिला के बेलसर गांव म काली गाज गिरे ले खेत म काम करत दू झिन लोगन मन के मउत होगे, जेमा एक झिन नाबालिग ह घलो शामिल हे। उहें, ए हादसा म छह झिन आने लोगन मन ह गंभीर रूप ले घायल होगे हे, जेकर इलाज शंकरगढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली रायपुर स्थित सरदार बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम म होए वाको इंडिया राष्ट्रीय किक बॉक्सिंग चैंपियनशिप के समापन अउ पुरस्कार वितरण समारोह म शामिल होइन। ए चैंपियनशिप म छत्तीसगढ़ ह आठ ठिन स्वर्ण, 13 ठिन रजत अउ 37 कांस्य पदक प्राप्त करके छठवां स्थान पाए हे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह काली रायगढ़ जिला के सरिया म नवा बने तहसील कार्यालय, उप पंजीयक कार्यालय अउ अटल परिसर के लोकार्पण करिन। कोरबा जिला के केसला घाट जलप्रपात म काली बुड़े एक झिन जवान लइका के शव ला बरामद कर ले गे हे। जानबा के अनुसार, नदिया म नहाए बर उतरे तीन झिन लोगन मन ले एक झिन ह पानी के तेज बहाव म बोहा गे रिहिस। बलरामपुर जिला के वाड्रफनगर पुलिस ह पाछू रतिहा करीबन 9 लाख रुपया के गांजा के तस्करी करत चार झिन आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। तस्कर मन ह ए सबो गांजा ला थैला म भर के उत्तर प्रदेश कोति जात रहिन। अउ जांजगीर चांपा जिला के बलौदा पुलिस ह भुइयां के धोखाधड़ी करे के मामला म भागे एक झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। अभी तक ए मामला म पांच झिन आरोपी मन के गिरफ्तारी हो चुके हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संसद के मानसून सत्र ह आज ले शुरू होगे हे। ए सत्र ह 21 अगस्त तक चलही। ए बेरा म कुल 21 ठिन बइठका होही। प्रदेश के रायगढ़ के बुनकर आकाश कुमार देवांगन ला राष्ट्रीय हथकरघा पुरस्कार बर चुने गे हे। 7 अगस्त के नई दिल्ली म राष्ट्रपति मुर्मू ह करही सम्मानित। अउ प्रदेश म काली एक दू जगह म गरज चमक के संग बरसा हो सकत हे। भारी बरसा के क्षेत्र ह मुख्य रूप ले दक्षिण छत्तीसगढ़ रहे के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।